बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम राजेगा फाहकुरा लाम करजी दुहा गुलवांग में गनस्ते खास पैनल डिस्कशन बल्लो मगंदवा में हा बेफुना मरहबा दनवा मी पैनल डिस्कशन आकीगा मी बदल कुल्ली अगंदरवान आदे इंगवडान वाफदा राज्यगा लामरकज़ इदवस अम्मी फाहग कुरनी मी निज़ाम राज्य तारफ़ एम फुरतमा इंतखाब बेवी काउंसिलरुंगे मकाम बयको अयन कुरवे बेफुलुं मकाम गे मसूलियत तक हवाल वे वजीफा नुकुन्नवे दुहा गुलवा ए मीगे कैगन कफन रकंग हर कुरिन देहस 11 वन हरुगे फेब्रुवरी मुगे 26 वन दोस मी दुहा गुलवा राज्यगा मी दोस फाह कुरमु मिदनी अल्मंती बेफना हमें मी पैनल डिस्कशन गनस्तिनमुगे मैगंड बेनमकी राज्य लामरकज़ी निज़ाम अतारफ़ फ़हम मीवी मुत्तद के तरेगा कुरैफवा तजुर्बात का मी निज़ाम रईतुन मैगंड गोतेगा अमी लिबे फ़ायदात का मंफात अदि मी निज़ाम रईतुन मिहुरे भारत का मिकंकमा गुले मुहिम मालूमात के कम गे तजुर्बाकार बेफुल मदरुको बेफना हमें हिस्सा कोलुं अदि हमें मी निज़ाम गैतुर रंगल कुरम फेनकमा बेफुना फेने वडागनवा बयन हियाल फुलतो वेसम आम रईतुन हमें हिस्सा कोल्लो मैगन गोतेगा अमी पैनल डिस्कशन अल्मति बेफना हमें गणिस्तमुगे मुहिम बेन मकी दरमना कीगा पैनलिस्टुंगे गोतुगा अमी पैनल डिस्कशन गा हम दायरागे वर तजुर्बाकार फुना बुस्तिम बेफल कोंडा कीगा एब बार वडागनवा अनम को सरकत बेफना अमी बेफुन तारफ को अरवाना एम फुरतम आमना एम गातो मे नवी मिनिस्टर ऑफ स्टेट फॉर सिटीज लोकल गवर्नमेंट एंड पब्लिक वर्क्स अलस्ताज मूसा फतेह आदम देन अलस्ताज मूसा फतेह के मी लामरकज़ निज़ाम के तेरेंग हम एम फुरतम मे वजूद वे काउंसिल तोगे दावरोगा हम मिशवेना तुलगे काउंसिल राइस कंकुरा वाफा बेफले दरमना के मी बार वडा कनवनी डॉक्टर अहमद अशुकुरी के मी एलजीए उफम फहोंग एम फुरतम ने आयन कोरोना बोर्ड के सीईओ का अकुरा वाफा बेफलंग अदमी दायरा मीहु बिना कुरमा मी दायरा गुलुंहुरे अगानुन तका मी कंकं इकलो आलम को सम कंसल्टेंट के गोतुगा मसे के कुरवा आदमी वो गोतु सम अमली गोतुं मीहु तमलिन कुरमा मी दायरा मी बेन वा फंडिंग ही फोर को दिनमुगा हरकत रवंदा बेफले पीएचडी वे हासिल करो वाफा मी वने हम लाम कस मी दायरा नतमी निजाम गुलुंहुरे दायरा तको दरमना के बार वडागनवनी देहराजे गवर्नमेंट यूनिवर्सिटी का डीन ऑफ रिसर्च डॉक्टर मरियम शाहनीज़ा नसीर और बड़ा मरहबाएंगे तो शाहनीज़ा के में एकेडमिक दायरा दिरासा कुरन खास को लीडरशिप के दायरा हम अभी हर वर गिनदु के तजुर्बा लिबड़ा हुन्नवे बेफलंग दिया कि हम फुर्सत को फाह कोलम बेनो गवर्नमेंट यूनिवर्सिटी के फरातों इसना क्या कि मिदिया हर कुरिया केंद्रीय देहराजे लामरकज़ी निज़ाम कायम कुरन देखे तस्वुर तक आहुरे गोंजोन तंग आदि असर तक देनेगतों में नमका कुरिया केंद्र खास दिरासा के एम इस वेरे अनुत में स्थिरिया के गोतुगा हम हर कैतरे बेफलमना के गम फार्ग में पैनल डिस्कशन का मी शाहनीज़ा बार वडागनवनी समा में दिरासा का अब में इस फराते के गोतुगा हम हर कैतरे बेफले के हैसियतों दार हम अतारफ कस फाह कुर फदान राज्यगा में दोस्त फाह कुरम में अन्ननी एम फुरतम ले तो काउंसिल तो वजूद वे में तारीहा गुलवा एम अरुण में फुरतम हम स्वात का अजहलार फशाही बनी वे समा में निज़ाम एम फुरतम राज्य में तारफ कुरमा में कुरन मसे के हिसाब हम सवाल हम फतमस स्टेट मिनिस्टर शादी हम डॉक्टर शुक्रिया अमास कोलम बेनुवे को बात मैगन गोतेक में लामरकज़ निज़ाम राज्य तारफ कुरमा में कुरन मसे का तुगे तजुर्बा किन तोफा कुरबान ला फतुगा एम फतमा में निज़ाम आउमगे कोरिया वेस काउंसिल तक में वजूद नुवे कम हमारा फेमवरुगा में हिदमत फोर को दिन मगा हास को म्युनिसिपल हिदमत फोर को दिन मगा निज़ाम है वहीं एयरवेस एहनमस में आए के वर बड़े बादल थे क्या आया मंजर में में फैन वाले तो हम जुमला होते गा में फैशन के तजुर्बा किन तो फाह कुरबान फुर्तमा स्टेट मिनिस्टर फुर्तमा ये दारुगा तो में फुर्तमा अच्छे धन्यवाद मुझे कुरी में दो होगा मुनासिबत होगा राज्य के में कांकोलतों को मसे कुरबा इंतखाबी काउंसिलर उन्ना मी तहुनी आरिस कुरा मी आकीगा मी निज़ाम के दशों मी हाथन मसे के कुरे भी काउंसिलर उन्ना आदि अहम बेफुन्नो बस मी दो मुनासिबत का है उदन ता आरिस कुरा देहराजे का मी अतल तक रात्ता हिंगुम निज़ाम की वर कदीमी निज़ाम है वर कुरीसुरे एरेग उन्न मी दौलत के फरातुम बिहाव स्रांगल इंतजाम मिकं कुरी गेंदवे तो मसकी कुरबा वाकंगलोन फाह कुरा एकी दोसर का एकशे नगोतक रय्यतुं बेनुवा गोत मी निज़ाम तफातु मी बदल तंगास रय्यतुं के निज़ाम के गोतुगा
zamanussure mi nizam ekkan alon fa koram miya ekiga rajya miya demokrati badaltaku tereng adi verikamuge nizama genunu badalu tereng mi atoltaka rattan hingumaki dusturi adi kanuni gotun kurve kame gotuga adi rayatun intikhab kora rayatunge faratun anna sattayan satta mandubum medverko mi nizamge tereng rayatun benuwa gotaka kantata magfahi kurmuge dusturi kanuni nizame alon me miyadu miyani taaraf kufa ya ade alon me mi la markazi nizamge wahaka dakkairu tankule kuriyar jahilanche kata fatihe vidalawi gota la markazi nizama ka dimala diuma masekurata wala duwasifa hon asla menna ganune ge sifaga la markazi nizam genes la markazi nizam masekami ferhuni nawarste kan wadiha aga hartawge feshe kolu feshigen asla menna la markazi nizam ge wahaka dakkam feshijje e hisabun la markazi nizama mihun ahulweri kurmattaka tafatu gina project eklawala atolterega hinga ama imaga fahi kurmattaka rarrahuge taraggige plan amilliyan hada eya fund hodage mase kurevene magta tanwas koddevich e marajjega vihi atol ero ingiru emme nawars mi dehas hawana haru rajjega vihi wana atoluga taraggige plan hadan das koddini maf ngata hameyako mi fasa kantata fahi koddine devena goittan nerumattaka mi atol fembaruga atol development fund kiya fa fund taken ufaddage masake kuramundiya mi ehma la markazi nizam alwan menna mi a kamennu rajyege tarikh balarus la markazi nizam goyege masake hama feshuni sura ai ehna me sei idari la markazi nizam erodi den alwan men mi ganune getere kurambenum vi ekkamaki idari la markazi nizame otumga badaluga ege teriya mi intikhabi nizame genes siyasi gotun la markazi nizame genawma ekko mi fasage eyan alonu mi kiyani fiscal decentralization ngato ema fasa hoduma fasa heda kurmavves la markazi nizam go tereng kankan kurevene gota muli nizam battan ko genawma kuronu masekke alwan menna nimmala dehase garawna haru mi la markazi nizame hingane mihun इंतखाब को गंग आलों में हिसाब मसे के फेरियंदी असलो हिस्ट्री की तारीख की राज्य गंगे तो राज्य लामर का निज़ाम की मुलिंग कुल्लिय का गने उन्हें रयितुं एकमंग अहलु एरी कुरुवा अदी एरु लामर का मी रर्रहु के कंकंग हिंगुमा तिब्बे बेफुलुं एकम अहलु एरी कुरुवा ए बेफुलुं एमगा मसे के फेट्टिविता एता दोहे फाहुं असलो लामर का निज़ाम गने उन ya neng atar focus on fa fadan has ko me penal decision ge magan ho ben ma ki me nizam rayitun me hori faada tan angatun punedun henkam ma ki garan hum kum sarka ade be fun san ka hum fusate wana magan gote ka mihar me amal kuram da alam ka se nizam ge asas tak balalar ko batam me ge sab rayitun jumla gote ga mule nizam balalar sarmana me fa kuran hum rayitun warapoda barwer kurwa ade rayitun ge bas warapoda hum ivade nizam ge gote hum jumla gote ga me nizama ki ga me kurun tajriba ga le ken te befrum fa kurwani rajya khas ko tive hin amrayitun me ge sab me hori faada ta kama patak ki ba ade furtam kam kalon fa kollana mi alon men mi nizam mihar mi gota dusturi adi kanun ge tereng rayatum balagati mi dehasegar wana haruden mi february moge 26 wana doha ki huwa korwagen rayatum ge faratum intikhab kurun councilorun rayatum mi councilorna hawal kurun masuliyatagen teduidos शुक्रिया फाह करे हैं मी एदु निज़ाम फेशिगें आनमस बाय इंतज़ामी ता दौलत के फरातों मी हम जस्म के आकमें हो रही या तो दावले एकम गाफिल फ बाह के नु अरुण में तने मिसाल का मियोर को बोर्ड निज़ामी बदले आयर हुआ अरुण में मसके कुरन निकुंग इदारा था कि मी काउंसिलर मसके कुरन मिहार मियो कानूनी दस्तूरी मी जिम्मातन अदा कुरन एम एकशीगें बा वसीलत का एकी गोरी मी वसीलत के नु मिदने एकं कम होरी ei mi zamanusure atolwering nuata radashuge wering gotu tibba befulum maseke kurobwan muri wasilate mi nizama mi nagul wegen ai
දැන් මේ ෆුර්තම්කමකි මේ හැම වර ෆාදා හුරි රංගලු නිසාම එක්කමකි මේ ඩෙමොක්‍රසියගේ තරේ රයිතුන්ගේ බාරු රයිතුන් ඔතුමකි මිහාරු රාජ්‍යගේ මේ වෙරිකමුගේ නිසාමගේ එන් අසස් අද අලුගොಂಡ මේ ಫೆಬ್ರವರಿ මහුගේ 26 වන 2011 අනහරු ඒ තජරිබා කරේ වුණු ඒ මේ කවුන්සිලරුන්න රයිතුන් හවාලු කුරි මසූලියත් අදා කුරුමුගේ බාරු වෙරිකම් ඒ මේ දෙමෙ එච්චකම රාජ්‍යගේ ශරයි නිසාම වස් අදි මුලි දවලතුම සොති කබූල් කුරේ අමුදුම් එදුවහු මේ නිසාමගේ තෙරෙන් කානූනි බාරු වෙරිකම් කවුන්සිල් තක ලිබිගම්බා කානූනි බාරු වෙරිකම් ඒ දෙමෙ එච්චකමගේ ihsas ගාමස් අලුගොಂಡ බි මේ එම්ම ෆුර්තම මේ නිසාමගේ තෙරෙන් රයිතුන්න දිබුණු ඒ මම්ෆා ඒ ගානූනු ලිබිදීෆයි බාරු වෙරිකම් රයිතුන්ගේ ෆුෂුග උන්නානකමගේ කෂෝරකම් දිබුණු දුවෙන් ඒ ශවිනතොල් අතොල් කවුන්සිල්ගේ ඉදාරා කායම් වෙගෙන් දාන ගානූ කණ්ඩාලා ෆොති ඒ ගානූ කණ්ඩාලි කණ්ඩාලුම ඒරුගෝ ඒ සරකාරුන් කොම්මස් මෙම්බරගේ චැලෙන්ජ් කුරේ විනම්ස් කවුන්සිලරුන් ගානූනි ඉමුගේ තෙරේග රයිතුන්ගේ ෆුෂුන් ඒ දිබිගෙන් බාරු වෙරිකම් එගොතුගේ දෙමියොයි de miyaki alwana hama fahagu anek hamaki mi Dr. Shukri fahak korbehin mali gotun rayatun nang oi bar werikam kashor wegentiya ei council tak nisbeba adi council tak gabul kom hin dannawar council tak is dawlatuge fashale ekam council tak nisbeba mudada fasa ga bar werikam mi councilaron ga amach edum feshigen dibigendiya adi eyakiga rayyatunge wasilata taragi kogge aamdani ituru koggen rayyatunge maliyatan ufadda rayyatunnang egen mi beenuwa manfa rayyatun ede gotaka foru koddenuge intizam e gaanuge teren hamajehi hamagamas algondu e councilega rais kan ada kori mihege hasiyatun e hin hamjehu miedu sobe e rayyatunge wargada rangalu furihama maliyata bina කරනු රයිතුන්ගේ ව්‍යාපාරිතකම් උපද්දනු ඒ ව්‍යාපාරිතකුතන රයිතුන් මන්ෆා ලිබේන කන්තතක එකශයලුණු අතොළු හිංගමුගේ නිසාමුගේ අනින්හ දන්නවාකමනඥා අතොළුගේ දෞලතුගේ අතොළ නිස්බෙබ්බ රයිතුන් එදේගොත මේ ගායම කුරුමුගේ බාරවරිකම් council tak libgen gos dawlatum wes ekankan qabul korwa kudi masalta jehun nammes mi rayatuna beenuwa manfa rayatuna libigen ba libi devunu barwekam ge tere mi hamajehigen diumuge mi hurha kame kashorwegen dia natija gotu miedos alwan fakhroirkam ak dana asane atol council ki mali gotum gabil rayatuna khidmatake for koddeve adi miedos ki minkurun takun rangalu mi darajatan hasil kurave mi asu lamarkaji nizam ge faida kurige salgon me ato ge mi hingum ge dara masay kurirgo mi nizam Dr. Shukri faha kurave oti kommeswaraka baykan kam farita khasakut galum ta Dr. Shukri ne faha kura mi amerika faanuge mi ha bellumuge dashun waragina taragi ge program ta hinga e February mah 26 wana duha algon men mi a iruga wara boda gina atoltakun alun dannawan gina atoltakun oti rayituna gulige mi kala nizamaka masake kurma warabboda mahol fakka ade mi fati vidale katta tokter alun itur kollam beenu wa ekkamaki mi dehas 11 ki alun dannawan dehas 10 ki aso dehas 10 ga mi ganu tasdiq kurawoni alun gabul kora gotuga e mi tarihi duhaka wa sababaki ರಾಜ್ಯಗೆ ದೌಲತ್ಗೆ ಹಿಂಗುಮ್ ನಿಜಾಮ ಆ ಬದಲೆಮ್ಮಿ ಇಂಗೇತ ಮಿ ರಾಜ್ಯಗೆ ದೌಲತ್ಗೆ ಹಿಂಗುಮ್ ನಿಜಾಮ ಆ ಬದಲೆಕ್ಕ ಮಾಳ್ವನ್ ಮೆ ಎಮ್ಮೆ ಗಬೂಲ್ ಕುರಂಜೆ ಎಸ್ಸಬ್ಬಕಿ ದೌಲತ್ಗೆ ಹಿಂಗುಮ್ಗೆ ನಿಜಾಮ ಹಿಮುಮ್ ವೆಗೆನ್ನ ಹಿಂಗಾನೆ ತನೆ ನಾನ್ನಾನೆ ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮ ಏ ವಕಿಯಚ್ಚೆ ಗೊತ್ತುಗೆ ದೆಕೆಫಿಯ එහෙම ඒ දුවහම් ෆෙරිගෙන් අලවමෙන්න ගානೂನು ගෙනස් දෙවි එච්චකි දිවෙහි දෞලතුගේ හිංගුම්ගේ නිසාම ගෙන්නේ බොඩු බදල් ඒ බදලුගේ තෙරේග mi koddevi kamaki atol terega mi sarkarun kuramwan hori kankam etanun hingene goten haddawa devi rayituna gaadu ehma mi nizam ga sabun mi sarkaru ge atol terega kuranjehe kankam kuramwan tibba befulna rayituna guligen kankam kurevene magfahi koddem rayitun engage koggen kurevene go fahi koddinumge ruhen asul la markazi nizam genes miteni ehma ekam adi salomena fakka kureveto alon me balawum midani mi ege mi faada ki alon mena fenigen die faada ki mi madu council taket nuniya ama gina council tawga
ರೈತುನ್ನ ಮಶ್ವರ ಕೊಗ್ಗೆ ರೈತುಂಗೆ ಬಸ್ ಹೋದಾಗಿನ್ ತರಗಿ ಕಂಕಂ ಕುರವೇತೋ ಬಲಮುಂ ಎದನಿ ಗೊಂಜಹಂತಕ್ಕೆ ಅಬಹುರಿ ಏಯ್ ಮಿ ಅಳವನ್ ಮೆನ್ನದೆನ್ ಗಾನು ನಸಾಸಿ ಬಲಾಲಾರು ಫೆಂಡ ಎಕ್ಕಮಕಿ ಗಾನು ನಸಾಸಿಗ ಮಿ ವಕಿ ಮಿಹಿನ್ ನಲ್ಲಾಫ ಬುನೆಫ ನೆಕ್ಕಮುಗೆ ಅಳವಮೆನ್ನ ಇಂಗೇಕಮಕಿ ಅಳವಮೆನ್ನ ಹಿಸಾಬ ಗೆನಸ್ತಿ ಫೆಲ್ಲಾ ಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮಕಿ ಡಿವಲ್ಯೂಷನ್ಗೆ ಸಿಫ ಜೆಹಫೊನ್ನ ಲಾ ಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮಕ್ಕೆ ಫನ್ನುವರಿನ್ ಬುನನಿ ಡಿವಲ್ಯೂಷನ್ಗೆ ಸಿಫ ಜೆಹಫೊನ್ನ ಲಾ ಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮೆಗ್ಗೆ ಮಾನೇಕಿ ಎ ನಿಜಾಮುಗೆ ತೆರೆಗ ಇದಾರಿ ಗೊತ್ತುಂ ಕಂಕಂ ಕುರೆವೇನೆ ಮಗ ಹುಣ್ಣನ್ ಜೆಹನಿ ಫಹಿಕೊದ್ದೆಯಿಫೆ ಎಹೆಮ ಅಳವನ್ ಮೆನ್ನ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕೆ ಗಾಯಮ ಕೊರೆವಿಜ್ಜೆ ಕೊದ್ದೆವ್ವಾಫಿ ಇದಾರಾತಕೆನ್ ಹದ್ದವಾದೆವ್ವಾಫಿ ಎತನುಗ ಮಸೆಕ್ ಕುರಾನ ಮೀಹುನ್ ಲವ್ವಾಫಿ ಏಗ ಕೆಪಾಸಿಟಿ ಫದ್ದವಾದೆವ್ವಾಫಿ ದೆಂಗ್ಯಾಕೊ ಗೆಣ್ಣನ್ ಜೆಹೆ ಅನಿಕಮಕಿ ಡಿವಲ್ಯೂಷನ್ಗೆ ಸಿಫ ಜೆಹಫೊನ್ನ ಅನಿನಿಜ ಅಮ್ಮಿ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ್ ಎಕ್ಕಮಕಿ ಸಿಯಾಸಿ ಗೊತ್ತು ಲಾ ಮರ್ಕಜ್ ಕುರು ಅಳವನ್ ಮೆನ್ನ ಏರೋತಿ ಇದಾರಿ ಲಾ ಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮೆ ಏಗ ತೆರೆಯ ಗೆನೆಸ್ ದೆವ್ವಿ ಮುಹಿಮ್ ಏಯ್ ಬಯಕಿ ಏಯ್ ಮಿ ರರರುಗ ಮಸೆಕೆ ಕುರಂ ಗೊಯ್ಕಿಯನ್ ತಿಬ್ಬಾ ಬೇಫುಳುನಕಿ ರೈತುಂ ಇಂತಿಹಾಬು ಕೊಗ್ಗೆನ್ ಮಿ ಮಸೆಕ್ ತನ್ನ ಕುನ್ನ ಬೈಕ್ ಗೊತ್ತುಗ ಹದ್ದವಾದೆಮು එහෙම ඒ සියාසී ගොතුන් ලාමර්කස් කොත් මි කුරෙවිජ්ජ මි දෙහස් 11 වන අහරුග හැම ඒ ගොත දෙන් මි ගානු නසාසීග වර බොඩ ෆාහ කොෆේ අනෙක්කමකි ಫಿಸಿಕಲ್ ಡಿಸೆಂಟ್ರಲೈಸೇಷನ್ ವಾಹಕ ඒ ටෙක්නිකල් ටර්ම් තක බේනම නුකුරේ ඉංගත එහෙන්නම සලවොම්මන්න ඒ මි ගෙනස් දෙයි ෆහුරි කන්තත්තක බලායරු අලොම්මන්න ෆෙන්නනි ෆිසිකල් ಡಿಸೆಂಟ್ರಲೈಸೇಷನ್ වස් ඔන්නන් ජෙහෙනකම් වර බොඩ ගානු නසාසීක බාර අලුවා ඒ ආදිමාල දෙවේන ගොත්ත කණයලුම අබහුරි ලාසිම් කොෆ මි ඒර ගොන්න සරකාරක එහෙම ඒක මානේ කි අලුමන්න මියති ඩිවොලිෂන් ග සිෆ ජෙහ ලාමර්කසි නිසාමකේ ඒ නිසාම් තෙරග ඔන්නන් ජෙහෙනේ ඉදාරි ලාමර්කසි ඒ කුරුමා සියාසි ගොතුන් ලාමර්කස් කුරුමා මි දෙන් මි දෙකන්තක් නො හිඟානස්ලු මි මාලි ගොතුන් ලාමර්කස් නුකුරවේ කම බෙජා එහෙම තින්කන්තක මග් ෆහිවානේ මි මාද්දාතක ගානු නසාසි ගබුරි එදිමාල තෆ්සීල් කොද්දිනු මට්ටක ලාමර්කසි නිසාමග ඉතුරු ಕಂತತ್ತಕ ಬೋರಿ ಬಯಾನ್ ಕೊದ್ದೀವ ಏಮ ಮಿಯದು ಅಳವಣ ಮಿ ಕುರಂಗುಳೆ ಕಮಕಿ ರಾಜ್ಯಗ ದೌಲತ್ಗೆ ನಿಜಾಮ ದೇಹಾಸ್ ದಿಹವನ ಹರು ಮಿ ಗೆನವಮ ನಿಮ್ಮೆವ ಎಗ್ಗೊತಂ ಅಳವಮೆನ್ನ ಕಂಕಂ ಕುರೆವೇನೆ ಗೊತ್ತ ಎ ಹಿಮುಂ ಕುರುಮಟ್ಟಕ ದೆಂ ಉಫದೆ ಹುರಿಹ ಉಫದ್ದ ಎಕುಲವಾಲ ಹುರಿಹ ಗಾನುಂತಕೆ ಅದಿ ಕುರಿ ಮಿ ಫಾಯ್ತು ತನುಗ ಎಕುಲವಾಲ ಫ್ರಿ ಗಾನುಂತಕ ವಸ್ ಗೆನ್ನಂಜೆ ಬದಲ್ತಕ ಗೆನವ එහෙම මිහාර හොරි එම්ම උදව් තැකියේ ඉංගත අව ડોક્ટર शुक्रिया नुकता चैतुर कोल्लाना देह राज्य ग मियति मिहार दुस्तूरी लामरकजी निजाम विस्मे ए मी देहास अबनाहारु गे अगस्त महुगे हबन दो राइस मामून तस्ती करबी कानून असासी ग मेकम खास ए बाबोबे कानून असासी ग अबन बा मियति देह राज्य ग इदारी दायरात लामरकजी उसूलु हिंगमा बहे असासी मागंडु मी बातन हिमनु वाफा दें अलवन मन फहतन उदवेने कमकी कानून असासी दिमें हिंदक अदि आमुदन दिह रयतुम बलाग वेरिकम निजाम इन असास दिह राज्य इदारी दायरात लामरकजी उसूल हिंगु अदि कानून असासी एयरवेस मिहारो सोए इन असास काउंसिल तक की रयतुम इंतखाब करा एवस हालग एवस फरात अयन करा बायकु काउंसिल तौग हिमेनिगे नुवानक उन्न असास एहिमा मी वर्गद असास मी असास तक गालीग विदाल विहिं मी कानून एकलवाल देहास्ति दिहवनहरु मे कानून मी तस्ती करवी अधि कानून ग दशु कानून कंडलिफ मुद्दतुगा विवरकुं एरुग सरकारनुस बदलवागे इंतखाब बावा काउंसिल तक जिम्मा कुरी फुर्तमा मी दुस्तूरी निजाम मी आ निजाम अधि हमेके लामरकजी कंततकनु मेहिं कंकम दिह राज्य मिहार में कानून असासे की वरं आ कंततके दिह राज्य बलागे बर गिन बोडे बदल तक मुली दौलत हिंगु निजाम दे ए कानून असासी तस्सी कुरी हिसाब फेरिगे कानून असासी मी लामरकजी निजाम का वासिल मुगा हुरी मुहलत के स्कैंडल फेहनम से मुहलत सत्तान सत्ता मी मुहलत मी कंतत नुकरो नमस मी वार बोर्ड एफर्ट एरुगे दौलत लव्वाग सरकार लव्वागे मी कानून असासी तस्दीक विता दोलाहरं हदु तेरेग अलवन मेन मी निजाम दिबिगे गोस्स मियदु मी निजाम मियोति फेशी इरुगो हुरी वरगिन कंतत बदो पुरे फे मी इतुर कोल्लम बेन फुर्तम निजाम अलवन निकुं इरुग काउंसिलर दौर की थिंग हर गया काउंसिल त एकलवे उगम वाग बस मियद मियति वर बड़ बदल तक अनेक एगे तेरेगा हम मी साल का अंगन कमेटी के दौरस मियति इतुरु वेफ काउंसिलरों के दौर मियति फसारंग इतुरु वेफ
මිහින්ගොස් මී වරගින හේව බදල්ත අදි මාලී නිසාම්ගේ තෙරේ ඩොක්ටර් ශුක්‍රිය ෆාහ කුරබි මාලී ගාබිලකන් දවලතුගේ සීදා බජටුගේ තෙරෙන් වකි ඉන්සත්තේ කවුන්සිල් තක ખાસ කුරවි ඒ ලිබේන දෙන් හුරි ඉතුරු කන්තත් මී මුලි නිසාම් සාදාහරු දෙන් දාන්ව ආ මිස්රාබුගේ බය කුලවර්ත මියදුග මිය ජාමතුන් මී එබ ගෙනස් දෙවවා ඒ විදාල ෆද බය කන්තතක මග්ෆහිකුම් ખાસ પ્રોગ્રામ તકે මියදෝති ඉක්ලා අලිෆ ඒ දෝහා මේ දෝහා අදි ඒග මාකුරි මේ මන්සර් දුම්මිහෙගේ හසියතුන් අලුන් වර උම්මීදී ගොතෙග මිදී රාජ්‍යගේ ලා මර්කස් නිසාම සිෆ කුරනේ මිහ नर्मनाकेगा में पैनल डिस्कशन का खास को हम गाँव में फेमर का पैनल अगवा में फेमर का समताफात तिरासा कुरुम का खास तजुर्बाकार डॉक्टर शाहनी साहब बारवड़ा गन्नवा फशमुगा सनफा कुर फदांग हम एमएनयू के फरातम मिवनी मी दायरा गुणों का खास दिरासा वस कुरे केंदवा फेम कुम सरकार में मी दिरासा का मैगड होदुंत मी दिरासा मालूमात कुरुम के कांकां कुरे के देरस मैगड गोतेगा मी निजामा गुलेगे रईतुंगे मी हियाल तक මේ නිසාම් තම්ෆීස් කුරම මේ කුරම සෙකතක බලාදාර කින තොති බෙෆන ෆා කුරන් शुक्रिया अलमें अने मुले राज्य आमाज को गिंदिरासा कुरिय गिंदिये डेटा कलेक्ट कुरी क्वांटिटेटिव को शा क्वालिटेटिव को देन क्वांटिटेटिव डेटा कलेक्ट कुरी पब्लिक परसेप्शन नेगुमंग एगा हम मी हुरी हा फंती एगे आम अशारहरम मती आमुरायितु बैवर कुरेवन then in-depth data collect kuri qualitative ko e ham expert interviews focus group discussions stakeholder consultations sa ekko ega mi quantitative data collect kuri rus enhas essateka fansas nuwa be fulun bare wadanne then qualitative data sateka tere be fulun almen data collect kuri ham data saturate wan deka then fahaga almen awara boda fahaga kurevun ekkamen e alminge data qualitative data collect kurir hama dawtuge muassasata ka kurige counselor miharuge counselor kurige LG ege maseke kurevi befulu mihar maseke kurava befulu majlis member school tahuge verin ek fanti ge befulu hama judiciary huri ha daira takin himine gota civil servant na himine gota data collect kuri ega emme mi public perception survey faha kurevunu ekkamaki addiha ඉන්සත්තමි බේෆලොම් ගබූල් කුරවා වර රංගලු නිසාමෙක්කම ලාවර්කසී නිසාමකි එගේ ඉතුරු හම මී වර තරග්ගිය වෙස් මුහිම්මු නිසාමෙක්කම ගබූල් කුරවා දෙන් ඒක තෙරෙන් හම මී මෙජොරිටි යාගනක හැද්දිය ෆස්සින්සත්ත ගබු විදාලවේ අනේ හේල්න් තෙරිකන් අදි හිංගුම්ගේ මක්සදා මෙදු තිමන්න මෙන්න ලිබ්ව හොරි ඔළුම් ෆිලුන් තක් කුඩකම තංකොල කුඩකොක්ක එබ එහෙම ඒ රංගල කුරංජේ කම ගොතක ෆාහ කුරි දෙන් හැම යායකු වරන් උෆලාක වර ගින හිදමෙත ෆසේහ වෙගෙන් දියකම් වෙස් ෆාහක කුරි බේෆුල දෙන් යායකු හැම රංගල කොල්ලංජේ කන්තතක ගොතක වෙස් බෑ කන්තත ෆාහක කුරවා ෆුරි දෙන් මෑගඬු ගොතෙග්ග හුමුරි ගොංජ හොන්ත ගොතක ෆාහ කුරෙ කන්තතක තෙරේග මාලි බාරු වෙරි කන්නෙතුන් ඒ බොඩක් එක්ස්පර්ට් ඉන්ටර්වියුස් තක තෙරෙන් ෆාහක වෙගෙන් දියකම් මාලි බාරවරිකන් nettuma den ega ebeflahama specifically faha kurawa february ane mi company startup capital nu libe kanka den loan negum ge minivan kan libonna mes ekam finance ministry ge hudda hodan jehma process digwegen diun ebeflona dimawa gonjehum ekam faha kore den tawli mi adi gabil farata kurimati nulun noni adi kurimat likam ga winama mes nu hovun ei faha kore wegen dia kame then siyasat tanfiz kurma civil servant unti beiruga civil service in tayar kofa hunna usulta bayin usulta ka mi in usulta ken kun huriha council ta kamal kuran jeti e datikan ega mi specific example gotugo bay kan faha kolla for misal ka IT nuni lawyer mi hunana atol council ka kama kamo eka economic activity abala mi tourism fulara rashuga lawyer nuni IT support libe ka halu gotaka council ta hoga muazzafun himana dinun e then namarkazi nizamiga councilorunge dawru ada kurma beenama tamrina hunaru netun eives fahaga kurevi kame gonjahanta kotaga dem ane egiturun hama mi maali buraya golwafa amurayitun ves faha kurevi kame mi de beka split wegen e badiyai mi tankola councilorunge adadu ginawa haka ama ya vidigen ane mi ehen alternative hoshelun tabes ebohoriega adadu madu kurmennuni ekamaku mayor rais nuni deputy mayor nab rais council ke ebeflun naki full time beflon kama bati bafa den tibbawa memberun na sitting allowance de gota adi memberun howumuga wes
mi eki daairataka misalka IT economics then health education eka dairata represent waaka hal gotaka council tahoge composition ekola walun e wara popular wegen idea e adadu madu korumavure then ege iturun ane almen ham faha kollam benu eka mi council tahuga wara boda faha korwone kamen e amura yitunna dekun waha canvas anghenu taraggiya masake kura committee ge dawru kudaka den ega almen mi dirasa ge dissemination mi fund service august midi aharuga bevi ega almen huge hushelu me gotuge himana finnane council ta ganunan islahu genes anghenu taraggiya masake kura committee bar veri kuruma sitting allowance nuata musaren hamajhun den dad mi dakaddu ane almenna hamajigin dietam fenone almenna wara MNU wara bodu favori kamakavi hamme dirasa ga natija bina kalmen hoshel me tam fees wegen dietam fenone ham almenna wara bodu hivara ka wes wegen di hamme kam wara shukuru kamak faha kollam wes benove මෑගන ගොතෙක් දිරාසාග හම ෆාහ කරනු කංකං ෆාහක කුර වැෆදෙන් මේ නිසාම් හර්දනා කරම මේ කුර මසකත් අකාදමි නිසාම් ගේ තෙරෙන් අමන මේ කරන තජරබාග මෑගන ගොතෙක් හම ෆාහ කරනු කංක මාගුල එතුරු ස්වාත කුරේ වෙස බොරෙන මස් කුරෙන් හුරේ ස්වාත කාකීග කුඩ වොත් කොක ෆෝබත් කොල්ලන PSM ಗೆ ಚಾನೆಲ್ ತೋಗ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ತೋಗ ಬ್ಯಾವರಿವಮ ಮುಳಿಂಗ್ ಆಗೋತೆ PSM ಯಾ ಡೌನ್ಲೋಡ್ ಕೋದು ಮಫ ಫೋನ್ ನಂಬರ್ ಅವ ರಿಜಿಸ್ಟ್ರಿ ಕೊಲ್ಲ ಮೇಪು ಫೆನ್ನಾನೆ PSM ಗೆ ಚಾನೆಲ್ ತಕ ಉಫದ್ದ ಹುರಿ ಹಾ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ತಕೆವಿಸ್ ಕೊಮ್ಮೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗೆ ಪೇಜ್ ಟೆಪ್ ಕೊಲ್ಲಿ ಮ ಫೆನ್ನಾನೆ ಬ್ಯಾವರಿವೆ ಗೊಯ್ವಿಸ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗ ಡೌನ್ಲೋಡ್ ಕೊ ಬ್ಯಾವರಿವಮ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗ ಖಿಯಾಲ ದಿನುಮ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಕೊಲ್ಲಂ ಬೇನು ಕಮ ವಾಣಮ ಆದಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ತೋಗೆ ಇನಾಮ್ ತಕ ನಂಗು ಶಾಳಾಣಿವಿಸ್ ಹಮ ಮೀಯಪೋ PSM या मेदुरको प्रोग्राम तोग बैरवा फरातक वारा बोडो हदियाय मी प्रमोशन कोरियदानी 9 ಫೆಬ್ರವರಿ ಫೆಶಿಗೆನ್ 30 ವಸ್ವಂದೆ टीवी के प्रोग्राम तोग बैरवा फरातोगे तेरें कोम्मे नसीब बेरियक फसते करुफिया हमें के कॉलेज है कम की PSM या हुळवाला प्रोग्राम तोग बैरवा नोट कोल्लानी रोद ख्याल दिन से मेरंगल PSM के चैनल तोग प्रोग्राम त स्ट्रीम को आदि बैरवुमा PSM या बेनु करबा आदे लामरकज़ी दुआ कुलवा में मगनस्ते खास पैनल डिस्कशन बल्लम गंदवा में हा बेफना आदे से फार मरहबा धन्यवाद मत बेफना हमें मी पैनल डिस्कशन का मैगन गोतेगा मालूमात में गनस्त मुदनी में निजाम आकीगा राज्य में कोरी तजुर्बा निजाम का मैगन गोतेगा फाह कुरनु का मी के तेरें खास को रईतुन मिहुरे एक की फुर्सत का रईतुन बारवर कुरवे मेंबर अगुले गोतर में नाकीगा स्टूडियो का डॉक्टर शाहनीजाद डॉक्टर शुक्री के तुरंग हम स्टेटमेंट स्टाइल स्टास फतुहीन माकीगा हम तुरसवाता क्या कुरिया दाना हमें कुरी कोलगा कोमसर का हम निजाम तारफ के गार कोरोन तजुर्बा या मैगन गोतेगा मीगे तेरे रईतुन मिहुरे फुर्सत का अगुले गोतम वाह का कालो जदिया की हम एमएन योगे फरात में कुरे गेंदे खास दिरासा फाह कुरनु का कमगे मच्चे में फहम हम वाह का काल दे दें कोमसर का हम तब से को द वाफ होदुन तक में होदुन तक बलालार एक तेरे हम बाइकां कम रिया कुरे गानुन गेन जे इस्लाहत सम सरकार फरातन दात फो गेन वाफ वाकान में बफा कुरे हास को में मुहिम कम के गोतुगा WDC त बारवर कुरो मटका दत एलेवेंसा में कांकां हम जिसम गानुन में गेन जे इस्लाह गेन रस जमहूरिया में स्ताते कुरो वाफ दें हुरी इतुर कांका बलालार खास को में बोड बहुत दें नोता में आमुं में सोशल मीडिया के गोतु में फाल को फुल शोर तक बलालार समना आददा में दत में बोड बहुत में कुरे वेने हम जुमला गोते क्या ततिबे फ्रॉम फाहा कुरबानी हकीकतुगा अकोबातो मेगा अमासले की मी आदतो हकीकतुगा सम इतुरगंतो म्यूले नुनियाम निजामगा इतुर रंगल कुरं कोंका कंकमतो फ्रेंड अदे मी दन्नवानी मी आदतुगे मसले बुरबे अळवन में हिंगन विस्नाफे गोते असಲು मसले की लामरकसी निजामेगे रूहकी विहा बडक रयितुंगे मशवरा होदिगे मसेके कुरेन गोत्तकेंडेरू එහෙම අලොන් මෙකෙනි මේ රහු ලෙවල් ಗ අතොළු ලෙවල් ಗ ಶೂರಾಗೆ ನಿಸಾಮೆ ಗೆನವೇನೆ ಎವ್ವೆಸ್ ಗೊತೆನ್ ನೋನ್ನಾನೆ ಅಳಗೊಮ್ಮೆ ಅದದು ಮತ ಕುರಿಮಕ ಗೇತ ರೈತುಂ ಇಂತಿಖಾಬ್ ಕುರ ಅದದು ಬೊಡುವು ಮೀಗ ಫಾದಾ ಬೊಡಿ ಕಂಕಂ ಕುರುಮುಗ ಕಂಕಂ ನಿಮ್ಮುಗ ರೈತುಂಗ ಅಡು ಶಾಮಿಲ್ವಾನೆ ಗೊಯ್ ಏಕ ತೆರೆ ಹಿಮೆನೇನೆ ಗೊಯ್ ಬೊಡ ಫಹಿಕೊದ್ದೆವೇನಿ ಎ ಫುರ್ಸತ್ ಬೊಡುವೆಗೆನ್ ದಾನಿ
කවුන්සිලුග ගොඩනිම්මන් තිබේ මිහුන්ගේ අද මදුවගෙන නු අස් ඉංගත මේ වාහකමි දෙකෙවැනි අස්ලු මේ එක්කමකි අදද ගෙනීම මේ මාලි ගොතුන් යන්න බුරාග වාහක අස්ලු ඉංගත දැන් අනෙක්කමකි මේ මිහු වාහදක්කාර මිදක්කනි බොඩද දෙගේ කවුන්සිලරුන් ඉන්තිහාබ කර එෆ්තිබේ කවුන්සිලරුන් තක තිබ්බේවීම මේ මසක කුරුමුග හොන්න දත්තක ගවාහක නූනිය මසක කුරන් එවන්න මාහෝල නොවේ කොම්බෙ දුකුණුකුමගෙන් මේ දැන් දුනියේග ලාමර්කසි නිසාම හිඟාග උත විස්නායරු ඒක තජරිබාග වාහදක්කාකම වෙජ්ජියා මේ හුරිහාතනෙ ගහෙන් ගෑගණ්ඩකම මසේ කුරවෙනි ලාමර්කසි නිසාම මසක්කතුග හාසකො මේ ඉන්තිහාබී බේෆලොන්නකි කොම්බෙද හොකුණු කුන්නවා බයන්නු ගත එබේෆලොන්ග ප්‍රොෆෙෂන් ಗ මසෙක්ක කුරවානි එතිබ්බව ඒ කුරවා තනෙග එකමකු මේ ෂෙඩියුල් කුරේ ෆොන්න ගොත කවුන්සිල බේනුම්බ ಕಂಕ ರೈತುನ್ನ ಮಿ ನಿಮ್ಮಂಜೆ ನಿಮ್ಮ ದೆವ್ವಂಜೆ ಕಂಕ ನಿಮ್ಮವಾ ದೆವ್ವ ಮಡಾಗ ಲಫಾ ದೆವ್ವ ಪೊಲಿಸಿ ಕಂಡಾಳುವಾ ದೆವ್ವಾನಿ ಸಿಯಾಸತ್ ಕಂಡಾಳುವಾ ದೆವ್ವಾನಿ ಏಕ ಫಹುಗೆ ತಂಫೀಸ್ ಕುರವಾನಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಹಿಂಗನ್ ತಿಬ್ಬವ ಬೇಫಳು ಗತ ದೆನ್ ಅಳವನ್ಮನ್ ರಾಜ್ಯಗೆ ಲಾಮರ್ಕ ಇದಾರಿ ನಿಜಾಮ್ ಒಯ್ ಗೊತ್ತುಂ ಏರು ಕತೀಬು ತಿಬ್ಬವಾಗೆ ಅತೊಳರಿನ್ ತಿಬ್ಬವಾಗೆ ರರ ಹಿಂಗಮುಂಗೈ ಅತೊಳ ಹಿಂಗಮುಂಗೈ එහෙම මේගමානකි ඒ මේ විශ්නුමුග ඒ තජරිබා කුරියක් දාකම වෙජ්ජිය අලවන්න බේනුම් වනි කවුන්සිලුගේ රයිසකන් නොත මේරක හුන්නවා බේෆලකු මේ දාමි කුරවා දෙන් තිබ්බා බේෆලො මේ එවන්න ෂෙඩියුල ගොත සියාසත් කනාලුවා දෙම වඩාගෙන මේ මදු කුරවා අලවන්න තජරිබා කුරෙබිජ්ජ මදු කුරෙවීම වීගොයි ගත මේ දෙතරකුන් මේ කවුන්සිල් ගත තිබ්බේෆලන හෙද්දෙවි ගත හෙද්දෙවි තන්තනුග වීගොතකි ಮಸಲ್ತ ಫುಣಿಜೆ ಫುರಿ ನುನಿಂಬಿಗೆ ವಾವತಕಿ ತಿಂಬೇಫುಳು ತಿಬ್ಬವಾಯರು ಚಿಯಾಮಿ ಕುರಬಣಿ ರೈಸಕ ಹುಣ್ಣವ ಬೇಫುಳ ದೆಮ್ಮಿ ತಿಬ್ಬವಣಿ ದೆ ಮೆಂಬರು ತೆರೆಂ ಎಬ್ಬೆಫಳು ಚುಟ್ಟಿನಂಗವಾಫಿಯ ದೆಂಗೆ ಹಿಸಾಬು ಮಸಲ್ತಕನ್ನು ನಿಮ್ಮೆ ಕೋರಂ ಗೆಲ್ಲೆ ಮೀ ಏಕಹಲ ಬಾವರು ಕಂತತ್ತ ಬೋಳೆ ಚುಟ್ಟಿ ನೆಗುಮ ಎಕ್ಕೊ ನೂನಿಯ ಮಸಲೆಗ ದೆಬಸ್ವಾ ಹಿಸಾಬು ಅಬಾದೆ ಅನಿಕ್ಕಾಸ್ ಮಸತಕಿ ಎಹಮದ್ තිනගේ අදද කීව සස්ලු අලුමෙන් තජරිබා කුරේෆෙන් අදද ඒ අදද කී රංගල අදක මා අලුමෙන්ක ගබුල නුකරවණු තජරිබා ස්කුරේ ජගත දැන් එබ්බේ ෆලකන් හද්ද වෑගෙන් අලුන මිකියා ලාමර්කස නිසාම්ගේ රූහෙ ඒක තෙර කන්නු ගෙනවෙන් ෆහකවර මදුජ්ජියා ඒ රූහෙ එක්ක ගෙල්ලුනි රංගලි අදදු ගිනවු එහෙනම අදදු ගිනවෙගෙන් මියන්න බර්ඩන් නොත බුර දුයි කුරවෙන වෙත්තන් අබහුරි දුනියගේ හෙන් තතන උස් කවුන්සිල් හින්ගා ගොත හින්ගාෆකම වජ්ජියා මිහාරු කවුන්සිල ಕುಳದಾನ ಏಕಶೀಗಂವಾ ಗಾಬಿಲ್ ಬೇಫಳೊನ್ನು ದಿಬೇ ವಾಹಕಕ್ಕೆ ಅಳವನ್ಮೆಂ ಎಗೊತ್ತ ವಿಸ್ನಾಫ ಮಿ ನಿಜಾಮ್ ಹಿಂಗಂ ವಿಸ್ನಾಫ್ ಕಮ ಬಜ್ಜಿಯ ರರಹು ತಿಬ್ಬವ ಕಿಯವಾನ್ ತಿಬ್ಬವ ಮಿ ಏಕಿ ಪ್ರೊಫೆಷನ್ ತಕ ಮಸೆ ಕುರವಾ ಬೇಫಳೊ ಸೊಡಾ ಗನ್ನವಾನ್ ಏಕಿ ದಾಯರಾ ತಕ ಮಸೆ ಕುರವಾ ಫಂಡುವರಿ ಮೆ ಸೊಡಾ ಗನ್ನವಾನ್ ಗತ ಹೆಮ ಮಿ ಎಬೇಫಳೊಂಗೆ ಮಿಸಾಲಕ ಮಸ್ವರಿಯಕು ಕೌನ್ಸಿಲರ್ ಕ ಉಳುವಾಕ ಮುಜ್ಜೆ ಎಬೇಫಳ ಮಸ್ವರಿಕಂ ಕುರವಮು කවුන්සිල්ග ඉන්නවානි කවුන්සිල වඩා ගන්නවානි කවුන්සිල් ගොන්න ජල්සාතක එහෙම ජල්සාත රේවිගෙන් දානි එබේෆලොන්ග ප්‍රොෆෙෂනල්ග මසෙක් කුරුම දතිනවා ගොත රේවිගෙන් දියාමක අලොමන්න ඒ උදුතක නෝලේ නගත डॉक्टर शुक्रिया से फाहकुर आदि डॉक्टर शहनीजा से फाहकुर विधि रासन फाहकुर कंतंद डॉक्टर शुक्रिया फाहकुर मनि फानुगे हम तजरिबाग हम हासिल करविक मी तजरिबाग वाहक दें मी फुर्तम कमक मी कौंसिल तकुगे मेंबरोंगे अददु वाहक मी अददा एव्वर मी एबेफुलुन्न मी गानुन मिगेनुनु बदलतकु तेरें आ बदलतकिस मी अरुनु हिसाबक विस्नादंचे गानुन सासिय देफारकु मी लामर कजिया बेहे बाय गेनसी गानुन मी सादा इस्लाह गेनविच्चे मी सादा हरतरे गे वरगिन इस्लाह ते बगेनवे ए मी तंफीज कुमुगे तेरें कोम्में गेन्न जे कम एविदाळु गोता फुर्तम कौंसिल तक अदद फेशी फहकुम अदि अतुल कौंसिल तक हाय आशे मिगोता तिब्बा कोम इंतिखाबी दायरा कुम देबे फुलुं अन्न गोतक එනම්ස් ඒරුග ෆෂාගෙන් ඒරුග එබ්බිරකව්වි මී කවුන්සිල්ග මී දවුරු ඉන්තිහා කුඩවුන් තිංහාර්ත දවරේ තිංහාරුග තෙරේග ඒරුග ලාමන් කුරිසා වන්න මිජෙහනි ප්‍රොෆෙෂනල්දී එහුරි හුරිහා අසාස්තක දූකොල්ලා වර සියාසි ෆොෂෙන් අලාගමි අන්න මිජෙහනි
annairuga mi gabil befulunna mi dene befun profession du kollafa tin aharuga dawra kannan anin balakumanya eha fasehe kam kannu idetta den hama egota mi eruga huri ganuni bay bandebun tabes mi ehen miharus bahus kure mawboy mi gondigellumuke furtam dawru aruga waraboda siyasi vega siyasi platform bada kofiya mi gondis kelle gotakoti हम एगोता मी काउंसिल का मिसाल का एरोग इंतखाब करने काउंसिल फहे राशि के कम अन्या राइसा नाबराइस मी काउंसिल के तेरे इंतखाब करा बे कबाती ए तेरे के थला फलों में बरा बोड़ा मागाम बाद करूँगा अब दिस काउंसिल तेरे के हिमा फहे एंगिरुग स्वर दाती बैग हालत हम गाम सालों तजुर्बा करेंगे और दोषिंग का हम एगोता मी राइसा नाबराइसा देवे फुना किस काउंसिल तेरेगा ए तेरेगे वाद वेरी कम तेरेंग अन्ना गोता को ओती मसत जेहुनु देन तीना का बदल वीरुगा वेस ओती मी गोता इंगे तो बदल वी मादी वाकिंग हम ग्राम बोर्ड काउंसिल तंग हम फारो मी गाँव ने गोता कुरिय नुदे हुट्टे हिसाब वस्तिया दे मियादु फॉर्मेशन मियाती कॉमसर का बदल राइसा की हम इंतखाब रायतुन सीधा इंतखाब करा बेफुला का वीमा अनिका दावरो इस फसारंग इतुरु वीमा मसल तस्योती हल्लु है इदालो ही खरदुगे मसल हल्लु कुरमट्टका खरदु कुड़ा कुरमट्टका कुरवेन कंकंगे बुहरी अदे रायतुंग बायरुं फुला को डॉक्टर शुक्रिया फाह कुरे भी हैं ए काउंसिल तक मियादुस एंग इशू डॉक्टर शाहनीजा दिरासन से फाह कुरे भी हैं काउंसिल तक फन्नी गाबिल बेफुलु नाउमुगे मसल असुल आमर के निज़ाम के सियासी निज़ाम कम वियस ए वर फन्नी वर मी टेक्निकल मसक्कत के कुरंजे मगाम मी काउंसिल लरुंगे मगाम की एहिमा ए कमन आदवे गो तनोत फन्नी गाबिल कम मी इंतखाब के तेरे बेफलो इंतखाब नुई कम वियस फन्नी गाबिल कम गे मी फन्नी गाबिल काउंसिल तेरे वन्नान मको फहि कुरंजे ए मग की डेमोक्रेसी मग फहिवा मग शुक्री डॉक्टर शुक्री फाह करे भी है मिसाल का इंतखाब वा काउंसिलरों के तेरे एक दायरा ता तमसील करोबा ए बेफुन की सिटिंग बेफुंगे अने अनिंग हम एक्सपर्टीज काउंसिल बेनुम कुरवे गोतकं गोतु मी हम गेनवेन बा ए हरदु कुडोयफा अनेका डॉक्टर शुक्री फाह कुरवी है मी डेमोक्रेसी के मी रायतुं के फरातुं एन्न बस मी काउंसिल बेदम के दौर एब फुलावे गेंदे रायतुं के शामिलुं इतुरु एंजे मी शूरा के उरिहाकम का इतर मशवरा के तेरे जाग फुलावे के बदे अनेका मिंती के मेहुरी मी नुहम कम मी आलवन मंडंग एर बार बिदे मिसाल का मी प्रिंसिपल मी एरशगे तमसील करा मी काउंसिल प्रिंसिपल के एक्सपर्टीज गानुने हम तक माती मी काउंसिल अन्न को मन्या प्रिंसिपल को ने अंगन बेफले को मन्या ए दौर इतर फुला गेंदे आदि अंगन कमिटी के दौर गे इतर इंगे तो एहिमा मी निजाम फुरियम कुरमट्टका कोविदान को दिरासा के नजर को अलवन फा कुरे कंक दे इतर हम फा को लंबेनो कंक बुरी वगुत बर को मी निजाम मी गे हुरे मसल तका गुलिगे मिहार देंदांग ओय अने मी कुरियरुम मिश्राब कंक मिश्राब हुरिगोता में दुआ दक्का दे मी अदतुग वाह दक्का रसलो अदतुग वाह की yak mi to kadi beful hedde vi dirasa ko alwon men mi la markazi nizama ganuna gena emme bod badalu gena mo korin alwon men dirasa hedi mule rajya shamil wa gota eges faha ko koruna ekkantange geto mi rarru gara yitunge mi kambodu me gotu kanuni council taw kambodu me gotu ko kamen ei eru dem bi gotaki फर्स्ट मेंबर तीन मेंबर उन्ना बदल हुए देंगे कास बदल हुए के दिए रुएस मी मसे कुरे हुए ना माहौल उफेदी के ननुदे काउंसिल तक इदारा तक जाग वरन तारी එහෙම මිසාලක ෆස් මෙම්බරුන් තිබ්බවර ඉෂීන්ද වඩා යනවා තන්තනේ නොහුරේ අසු ගත මේ ගොඩමේස් බහට්ටාන ජාගෙන් නොහුරේ මීටින්ගේ मी हदालाने थाने नहुरे मिहारोस बाइक काउंसिल तक इदाराता एगोतम हुरी मिहार सरकार मेदनी ए कंकं हल्लु कोदे मट्टका मसे करम एही रंगल फाले मी एहनमस एरुस फाहा कुरबुने अळवन में मी गानुन तेरे एकल लुमु कुरिन लांबेगे मी लियकियम तिरकुरवने कंत तहनमस हिसाबुन निम्मी हिंगारे मी ऑनलाइन කොම්බස් කහලා මේ වෝටින් එක දමානෝනිය රයිතුන්ගේ ලෆෙන් හොදම හොදී රුවි ගොතකි මේ दायमी मोज़फ़ों दायमी गोतुगा मस मी कोमेदो नो कोमेगा मसे कोरा काउंसिलर गोतुगा बेवुमा मी वोट दिम्मी होंगी ना එහෙම ඒ ඒගොත බේවුනි මී දැන් මිකම් මි වාගොත කී අස්ලු මී අලවර් මෙන් සියාසි පාර්ටි තක මුස් විස්නන් ජෙහ කම ගත කවුන්සිල් තක සියාසි මී වාදවරින්ගේ ගොතුග
පාටිතකුම් බේෆලුම් වඩාගෙන් නෙව් කමුගෙස් එබේෆලුම් මසෙක් පුරබංජනී රයිතුන්ගේ රයිතුන් තම්සීල් කරවා බයිගොතුග මේ කවුන්සිල් තකි පාටිගේ ජගහතකෙන්නු ගත එවස් පාටීත එක් ඉන්තිහාබි මෙහිසාබද රයිතුන මසෙක් කොද්දවානි එවිස් නොමුග මේ පාටිතකුම් විස්නම ගෙංගුළුවාකම වෙජ්ජිය පාටිතකුම් අලොන්ඩ හිවනි බේන්මෙන් වානහ මේ දායමි මිහුන් එතබා තිබ්බවාක එහෙනමස් මේ අලොන් මෙන්න මේ නිසාමුග තෙරේග මේ සියාසි වාදවරකම් බොඩු දුවස්සරක මේ ෆරාගතුම් වීම වීගොතකි පාටිතකුම්ස් බේනුම් වී එබේෆලුන්ගේ බේෆලුම් තම්සීල් කරවා බේෆලුම් වී හගිනේකුම් මසෙක් කරවෙන ගොතෙන් හෙද්දවුම් අස්ලු නේද එහෙම ඒ විශ්නුමුග පාටිතකුම්ස් බේනුම නොයි අස්ලු එහෙම පාටිතකුම් මේ කැම්පේන් කරවැසිකම් කරෙවි අස්ලු ඒ බදල්තන් අන්නංජේ මිහාර අලොම් මේ සියාසි වාදවරකම් කොහෙමේ ලාමර්කසි නිසාමන් එම්මෙ මේ ෆක්කා රයිතුනගේ එම්මෙ ෆාදා බොඩු දවලතුගේ නිසාමන් එම්මෙ හිංගුමුගේ නිසාම එම්මෙ ෆාදා බොඩවාන ගොත පාටිතකුම් විශ්නංග බජහයස් නේද නැන් එමෙන් යෝග මේ දිරාසය බලාලාර සම මෑගන ගොත් එක මේ ගොන්ජොන්ත ගොත ගම එමෙ බොඩු එක්කමක ගොත බෙෆ්නස් වාහ කරවේ මාලේ ගොත නතෝ මේ හොරේ ගොන්ජොන්ත දැන් මේ සමාන සොර හැම කවුන්සිල් තවගේ මේ කම්බොඩු එක්කමක ගොත මෙන්න මේ පාහක කරවනේ දවතුගේ එක එක ඉදාරාතක රයිසු ජම්හූරියා යනතන අබරයිසාකි බේවේ බද්දල් කරවුන් තක බලාලාර සම එම්මෙ මුහිම එක්කමක ගොතුග මෙජොරිටි හැම ගින කවුන්සිල් තක කොන්නාන මාලේ ගොත නතෝ බෙෆ්න මේ හොරේ දත්ත දැන් මේ කංකං හල්ල කරමට්ටක මේ මුත්තත් කතරේග සම මුහිම මසකත්තක කරවේ අනක සම ගානුන විස්ලාතක ගෙනවර්තන් අමන ෆෙනගෙන් දිය අගෙන තොම ගෙනවන ඉස්ලාතක අයකීග මේ හොදි ෆෝරි කුරේ උන්ත මාලේ ගොතොන් කවුන්සිල් තබාරවර කුරුම මේ කරවේ මසකත්තක අයගෙන නතිජා කියන තොත බෙෆන් පහ ෆුර්තම් කමක මේ නිසාමන් ඉදග ඉතුරු එබ්බදේ ගොතලන පහ කරා මිහාර මේ නිසාමුගේ කන්තත්ත බලහට්ට නිසාම් ෆුරිහම් කුර්මට්ටක දවල්තුක ෆරාත් මසක කුරාන ખાસ වුසාරයි ඒක මානගේ කැබිනට් උග ලා මර්කઝી නිසාම් තම්සීල් ලැබ කුරේ මියතුක ඉංගත මේ දැන් කුරීගසේ ඒ ෆන්ක්ෂන් මුලියක නෙබ්බහකෙන් මොරෝ මෙදෙන්නේ එහෙන් නමස් කැබිනට් උග වසීරක මේ මසූලියත ඔය කානූන් අසාසි බනා ගොතුම් මතින් රයතුන් මජිදිහ ජවාබ්දාර වා මිදායිරා කන්තත බලහට්ට වුසාරාගේ ෆරාතුන් වසීර කුර්මකි මේ අනෙක්කාවිස් මේ නිසාමන් ඉතුරු කුරියර් මරුන් කබූල් කරා ගොතුක අදි ખાસවතුක ડોક્ટર શુક્રી ફાહ કુરમે લામરકો નિઝામ કે રયતુમ ફુશુમ કાંકම් ફેશિગન રયતુમ mi tamsil kurane council tako mieduge zaamatum migen mi siyasataki radrashuga huri kankam साफ कुरमट्टक खुद रईसुल जमहूरिया रडट वडायन काउंसिल तक बद्दल करवा रयतुंगे एडवाइस एसेवु इया तो दिरासा गे इतुरुं रईसुल जमहूरिया मिदनेवि यागंडक मी अलगुण दन्नवाणी दे काउंसिल फिया वकि बद्दल करवा ए दे काउंसिल दावत देवा हेनम लॉजिस्टिक देकमेगे दिमा देकमे सब मुलिं वगुत नोदेवति एकमकु एहें एंगल तकुं ए काउंसिल तकस बद्दल करवा मिदनेवि मी बद्दल उन तक वरगेन हुशेलु उन तक काउंसिल तकुं सीधा रईसुल जमहूरिया हुशाला फे एगते ಗೆಮ್ಮೆ ಗಿನ ಮಾಗಂಡ ಹುಷೇಳು ಮಕ್ಕಿ ಡಾಕ್ಟರ್ ಶುಕ್ರಿ ಫಾಹಪುರಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಇದಾರಾ ಗ ಮಸಕೆ ಕುರ್ಮು ಜಾಗ ಮಸ್ಸಲ ಇಂಗಾತ ಏಕಂ ಹಲ್ಲು ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಸರ್ಕಾರಗ ಫರಾತು ಮಿಯತಿ ಹಮ ವರ ಬೊಡು ಗೌಮಿ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಎಕ್ಲವಾಲ ಎ ಮಸಕ್ಕತುಗೆ ಅಮಲಿ ಮಸಕ್ಕೆ ಫೆಶುಮುಗೆ ಬಗುತೋತಿ ವರ ಕ್ಯಾರಿಗೆ ಹೆನ್ನಮ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಗ ಮಸಕ್ಕೆ ಫೆಶಿಗೆ ಮಿಹಾರ ಬದೆ ಕುರಿಯ ಹಮೆ ಗೊತ್ತ ದೇವನೇ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕು ನಾ ಮಸಕ್ಕೆ ಇದ್ರಾಸ ಸೆ ಫಾಹಪುರಿ ಮಸ್ಸಲ ಮಾಲಿ ಗೊತ್ತು ಕೌನ್ಸಿಲ್ ತ ಗಾಬಿಲ್ ಕುರುವೇನೆ ಮಗೆ ಫಹಿ ಉಂತೆ ಏಕಮಟ್ಟಕ ಮಿಯದುಗ ಜಾಮತ निम्मा होती मिहार स्लिबे मोना ब्लॉक ग्रांट के इतर बाइक का टैक्स तक तेरे मिंबर काउंसिल तक हवाल कुरमा कि काउंसिल तक व्यापारी के उसूलों कंक कुरेवेन कोम्मेस वसीलते तनवस को एगे तेरेगा कोम्मे काउंसिल का रशिंग हवाल को प्रॉपर्टी को तेगे तेरे फुर्ता मरहदाग अशावि सर लिबेन मगे मियोति तनवस को ते बाफादी ए अद इतुरु गेंदाने हमें हम अंगन कमिटी के अंगन तरगे कुरा कमिटी के फरातुम रईसुल जमहूरिया हुशेल इंगे तो रईसुल जमहूरिया जुमला को दे काउंसिल फिया हुरिया काउंसिल तक बद्दो को एक माने कि इंतखाबी को तेगे लामक निजाम मसे कोरे काउंसिलर अंगन तरगे मसे कुरा कमिटी हिमेनिगे एंहास नोस्तेक बेफलो एक माने की वर गिन आददेगे मी निजाम ग मसे कुरा बेफलो ख्याल सीधा दौलतुम रईसुल जमहूरिया होदा फेगितु वजारा के फरातुम सम मिया गा कुरा आददक ख्याल होदी पोति तीन दरबार बेविगे एक इतुरु ये तो मिदने है एम लामरकजी निजाम ग तेरे काउंसिल तक बेनुवा मी माली गाबिल को इतुरु कुरमा टका वसीलतन हवाल करू मीहा मी निजाम मियदा हमें नारुग अलफ फेशिगे मिदनेवि मी हिंगा खमे दे मी निजाम गतने कोम्मे रशक
property livene magu tanwas kurmaki mi zaamatuge amaz mi rangalo amaz ingeto sattan sat hasul nus bodbe irat kravi hasul gen danak ummidobe council idaratoge 70% ge mi masale halle mi dehareng ha duhutere gennamuge amaze sarkarage bai ham miyaki ga faha korevi dr shukurish faha korevi sarkar mekama siyasate eklawala fas siyasatu ke tere mi faswana siyasatu मिसाल का टेक्नोलॉजी के जरिए काउंसिल तक लामरकज निज़ाम आरोकों गेनोम प्रोजेक्ट तक इकलवालु मिदन नवी मी निज़ाम देम बेनुवा कुरियरों तक कुगवाह मिदन नवी हम मियाँ की मिसाल का दौलत काउंसिल तक बेलूं तक अन्नजे बाय वसीले तक बिन तक काउंसिल तक लिबे न मगु fahi kodde bafi land use plan hedum fada kankam wara bodan awaswe na mage dawlatum ekashalu bafi miya ekiga mi ituru binta council tak ikhtisas tere lemen hur binta karattan ebala la devega samu council tak mali gabil konga ituru egen de ingeto blow grant ge ituru hame hemme anhen committee ge musariya ebe fulunge dawra migennevi badala ekiga ingeto mi miharu misalaka radashu gam kore ferry time ilta मी काउंसिल तक हवाल कोरमुगे इदारे मसक्के मिहार कोरमुगे बदे मी अन्न बोडेति बदलता मी ए लामरकजी गानून हुरी कंक हम एगोत लामरकजी गानून गणसुरी बाय मसक्के तंगे बुरी मिसाल का पब्लिक हेल्थ के खिदमे ए इंतजाम अलगुन में मिहार वजार के फरातुं दौलत व हम जसवा दिबा हम एगोत अंगन कमेटी के दौर अदा कुरान वजार वन्नम इस्लाम के निजाम के तेरे मी दौर रंगल हिंगाकन करहर को इंतजाम हम जसवा हमें मिसाल का राजरशु के लामरकजी निजाम के तेरे काउंसिल तक लाजिम कुरा कमे रशु के आर्शीफ गायम करूँ आर्काइव गायम करूँ तारीखी सगाफी कंकं हिमायत को दिरो आला करूँ इंतजाम हम जैसे हमें हम लामरकज निज़ाम को दूकोल्ला फो कमें मी तिमावटंग अन्ना बदला ग्रीन एनर्जी मिफत कंकंगे लामरकज निज़ाम के तेरे ए मिंबर काउंसिल तक आए कि मसे करे दौलत मसे के कोरमुगे इंतजाम से हम जैसे मी असलो मिहार अन्नम दा कुरियरम तगुआ के देखेवी मी ಏಗೆ ತೆರಿಯ ಆಳೋಣ ಇತರ ಕೊಲ್ಲಂ ಬೇನುವ ದೆತಿಂಕಮ ಪೌಳೆ ಗತ ಎಕ್ಕಮಕಿ ಆಳೋಣ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಬೇನುವ ಎಕ್ಕಮಕಿ ತಾರೀಖ ಬಲಾಯರು ಮಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಂಗ ಅವ ಕುರಿಂ ಮಿ ರರ ಹಿಂಗ ಮುಂದಿಯ ಗೊತ್ತ ಬಲಾಯರು ಏರು ಹುರಿ ಮಿ ಆತಳು ರಯ್ಯಿತುಂಗ ಅಕೌಂಟ್ ಹೋರಿ ರರ್ರಹುಗೆ ರಯ್ಯಿತುಂಗ ಅಕೌಂಟ್ ಹೋರಿ ಏ ಅಕೌಂಟ್ ತ ಬಲಹಟ್ಟನಿ ಮಿಹಾರ್ ಮಿಹಿಂಗ ಮಿ ಇಂತಿಖಾಬಿ ನಿಜಾಮಿಗೆ ತೆರೆ ಮಿ ಏರು ರಾಕಾಫ್ ಕಮಿಟಿಯ ಆತಳು ಕುರರುವ ಕಮಿಟಿ ಗತ ಮಿ ಎನ್ನಮಸ್ ए अकाउंट तक फैसा वन्न हुरी तफात दौर तक बंद हो गई इंगे तो लामर कसी निज़ाम है को असले फुला वांचे एक मी एरु मी रयितुं इस नंगवागे तरग्गी रहुगे तरग्गिया मेकलवाला प्रोजेक्ट तक फंड कुरेवे नगे सरकार बजट तरह कोम्महरक ओए बाकी कंपोनेंट PSIP तरह मिहार एवेसने इंगे तो मी अरोन मिदक्कनी मी फाहा कोरवी गोता सवाल गति मी हाईलाइट कोरवी गोता मी माली गोतुम कंकं कोरवे न मगफही कोद्दे मुग विष्णुमुग हमें कन ग्रांट कंडालाल मक मसनुनी में असलु गेता मी मुली निज़ाम गे तेरेगा दौलत गे हिंगुमुग निज़ाम मी बदलाई एमा सेक्टर मिनिस्ट्री तक एजेंसी तक सेक्टोरल ग्रांट मी देवेन गोत्तकिन ओन्नन जेहे मी मुली निज़ाम गे तेरेगा हमें कनी मी सरकारों ए खंडालुआ एनवलप तेरेगा उन्ने चन्नु असलु काउंसिल लिबेंवी की एक कहला तरग्गी एक मिनिस्ट्री तकुम विस्ने उमा मी मुली राज्य के तरग्गी विस्नवागन प्लान करवा ए होदवा कंकम फैसा लिबेन गोत्त होद देंजे ए मालो फाह कोल्ल मेवले कमकी रररुगे मी काउंसिल तकुम तरग्गी प्लान एकलवाले गतो ए प्लान गोरी कंकम नो कुरेवेने फैसा लिबेने गोत्तके अळोन मिदेन्नेवी दिमदिमालु कांडाली फंड कम वेजिया आदि हमें को मी रर लेवल का थोड़ा लेवल का तरक्की प्लान एकला वाले भी गंदार अब मैंने कफेनी के नज़र में हाथ तनका गाँव में तरक्की प्लान है नहीं तो मी लिंक को फेदी के नोनिया अब मैंने मिकिया दिमाला कन्नों देवे नस हमें चेट कर लानी અને ઉસ્તાદ મુસાફત હી વિદા ફાહા કરવી પોઈન્ટ ગુળવાલા ફામા અમી અતળ કાઉન્સિલ કેન હમરશ કાઉન્સિલ તા કાઉન્સિલ તા કંબોડો ફાહા કરવી ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચર દતિકા
then AI ko hama digitization de hama public perception survey invest fahaga wegen dia kam ebe from falak faha kurava ben hidmet tam haver fasehe wegen gatun libeka at the same time ane ebe from faha kurava ka komme rashaka mi huriha hidmet war furiha me devu datikam ka veswanakan abadi ala balairu ehme ami en hoshele meggotal menal libun hama national development planning hada markazi kurane सरहद तक आला अमरकस कुरान सरहद तक खंडेला एगोता कोरियत दियो देन एगी इतुरुं अने हम इतुरु बायक को तेबे फ्लो फाहा कुरेवी अने डिजिटाइज वेगिन गिन हिदमत तक के तिब्बे वेगिन दियो एमे कुरीगा वेजया हम कोम्मे हिदमतें होदम वर दतुरु कुरवा माले वडान्न जे वहां के वर बुढ़ार देगे वहां के फाहा कुरवा फमिहार खयारिन दिबेक ए हम मे ए फाहा कुरेवी kantak utariyama waram muhimu kame ed kollambe itor kollambe no engata mi digitization ge wahaka dakkawairu waram muhimu kame mi alon mi council ge ikhtisasinga sarhat tere gole rayitum uleni ki council ge mi hinga tanakunu abadu misalaka alon mi atol tere ge rahge ravesse ehnames दुहा को सालों में ना काउंसिल के बदल मुझे बाहर वान फुर्सत न लिबे असलो हकीकत पर एक मको काउंसिल के उन गानों न लाजिम करा बदल तक इतुरा रही तुम इंगेज कुरमा बाबा बदल तक अलवन में ना बाहर वेने को तो ऑनलाइन को बेवे ना मा अलवन में स्कूल में जलसा का बनना नहीं था अलवन में गे ही तेरे कमा अलवन में गे लफाया मशवरा चीज़ लिबेन अद अलवन में फाहा कुरम बेनु वा कंकम बस खिदमत तो बस रंगलो वेंदा असलो एक अलवन फाहा कोलम बेनु mi digitalization barang hamara yitun ebe de physically kankan gabum besingato mi rayitun verikam nizam mi ufeddi egetere gemme mi bottom ane feshe hisabaki mi council ta rashul level ga mi council taka hame rayitun ge faratum mi need ama mi izamatu barabada waragina kankan ebe misalaka komme atolu level ga mi har passport hede ID card war gina radda suge huri atol take ga mihar print ko gen atol level ga di gina radda tak leve hame goto fulhunge khidme besinge tani ituru khidmet midenne war boda council taka gulige mi kummadu kurum kahala kantatta ingeto mi dr shukriya fa kun rayitungu furum benuwa kanka ingeto ehma huri ijtima bodet masataka bes council takun hama isnaga ge masake kura iruga mi digitally kankan korwena gota physically kankan korwena gota ebbarka hama jessa denje algun kam made nukurene digitally kanka hama jehende physically kanka hama nujesse same mi deba hama en hama egga mi haru mi nizamatun koromda wa kam danna මේ මවලෝක ඒගේ ජාතකම වරදිකෝ සමන වාහක දෙකේ දාන මවලෝ එහෙම සල්මගේ මේ පැනල් ඩිස්කෂන් කණේල ෆාගතස් හමු මායිකේ ගම් මේ පැනල් ඩිස්කෂන් නිමාලාන වරබඩ ಶುಕ್ರಿಯಾಗೆ ತದೆ ಸಫಾರಮ ತಿಂಬೆ ಫ್ರನ ಸಮನ ವಕ್ತ ಕೊಳ ಹುಸ್ಕೋ ದೇವಾತಿ ಸಾಕೋಲೆ ಮುಹಿಮ್ ಮಾಲ್ಮಾತ್ ಕೊಟ್ಟ ಕಾಲ್ಮೆಂಗೆ ಉಮ್ಮೀದ ಕಿಯಾಮ මේ නිසාම් හර්නා කුර්මටක හස්කෝ මේ හෙදේ දිරාසතක ආදි මේ තජ්රුබාගේ අලීගහම සියාසතක ගෙන්නන් ජය බදල්තකන හගීකතුගස් මේ නිසාම කියම රයිතුන ඒක ලාභය මන්ෆා අලිබේ ෆාදා කුරන නිසාම කම් මේ නිසාම ගෙන් තාන කම ගත දෙස් පාර තින් බෙෆන ශුක්‍ර දන්නවා आदे मिहा हिसाब बंगल में लामर का ज़े दोहा गुलवाय में गनस्तिंग खासा पैनल डिस्कशन ने माला फंड वकेलाना उम्मीद करा में निज़ामा गुलंगुरी शावगर मुहिम मालूमात के अमल गनस्तिंग कमा एम बेफना वरवस बाजर उफार वक्त कोलकन वकेलाना अस्सलाम वालेकुम बहुत गिफान के